पापी आदमी चाहे 50 मिले तो ही कोई बात नहीं, ऊंट की खोड़ ऊंट ने भूख जाया करे। नुगरो आदमी एक ही मिल गयो है नी, वो लाख जितो खराब हुया करे। पापी मिलो 50 एक नुगरा के शीश पे, लख पापियां को भार। पाणी में रेवण आळा दो जीव हा, काछबो काछबी। एक दिन काछबो बैठो समुद्र किनारे सूर्य भगवान का दर्शन करे। काछबी आपरी मुंडा आगे खड़ी हुई। काछबो के हट नुगरी, थारो मुंडो देख्यां नो पाप लागे, थारी छियां पड़ियोड़ी खराब है। काछबी के क्यों काछबा जी, थाने ही भगवान बणाया, मने ही भगवान बणाई। काछबो के काछबी, बणावे तो सबने भगवान है, चोर ने ही बो ही बणावे, हाउकार ने ही बो ही बणावे, पण थारे गुरु नहीं है, तू नुगरी है। तो काछबी के जण काछबा जी मने ही हुगरी कराओ, कियो आवण दे कोई महाराज ने, थने ही हुगरी करावां। एक कोई काळबेलियो गांव रे मायनूं टुकड़ा मांगर आवे, साधु रो रूप धारण करियोड़ो, बेरी रे गिरियां तांई चोळो झोंक्योड़ो, गटा गटा उघाड़ा, मोटा मणियां री माळा घालियोड़ी। काछबी री निजर पड़ी, काछबी केयो, काछबा जी बे देखो बे भगत जी आयगा। तो काछबो काछबी कांई था साधु का रूप रे मायने देखियो काळबेलिया ने, दौड़ परा हामा जावे, डंडोत प्रणाम करे और कांई केवे है। काछबो काछबी रेता संबंध में, होता कबीरा दास। काछबो काछबी रेता संबंध में, होता कबीरा दास। साधु आवत देखिया रे, साधु आवत दौड़ कर गया पास, पकड़ झोली में डारा रे, पकड़ झोली में डारा रे, पकड़ झोली में डारा रे। प्यारे। अरे हनुमान। अरे कळप मत काछब कूड़ी रे, सांवरा री बातां रूड़ी रे, भगत रो भेद भारी रे, लेवेला संत उबारी जी। बोलो भक्तवत्सल भगवान की। काछबो काछबी रेता संबंध में, होता हरि का दास। अरे साधु आवत देखिया बे दौड़ कर गया पास। काछबो कियो रे काछबी, नितर के हुगरी कराय दो, घरे बैठे गंगा ही है। अठीने काळबेलियो उडीकतो, गांव रे मायने रोटियां तो मिलगी, कोई सब्जी मिल जाए तो ठीक है, आपणे घरे बैठे गंगा ही है। दौड़ कर गया पास, पकड़ झोली में डारा रे। काळबेलियो थोड़ा पकड़ पकड़ झटक झटक के झोली में नाखणा हरू करिया। झोली में घाल ले भीर हुयो, काछबी केयो, काछबा जी अबार तो पैदल पैदल चालता हिंडा कीकर आवे। काछबो के काछबी, आपां भगवान रा भगत हां, इण वास्ते राम जी आपां ने पैदल कोनी ली जावे, आपणे वास्ते पालकी मेली है। तो काळबेलियो डेरा रे नेड़ो गयो, घरवाळी ने केवण लागो, कोई बर्तन हेंठो लीजे, खूपरा करड़ा घणा वे, दोरा करड़ा हीजे। काळबेलियो काछबा काछबी ने हांडी रे मायने घाल ढकण लगायो, अंधारो हुयो। काछबी केयो, काछबा जी अंधारो कीकर हुयो? काछबो के काछबी, अजे अंधारियो बणायो, भेंकूड़ थोड़ी सी आंतरे है। जिण टेम रे मायने नीचे अग्नि चेतन करे, पाणी गरम है। काछबी के काछबा जी गरम गरम लागे। काछबो के काछबी थोड़ी हेंठी रे, तपत नदी आयगी, भेंकूड़ थोड़ी आंतरे है। हाँ, तो अग्नि चेतन करे उण टेम रे मांय देखो कांई बात बणे। अरे जाई चूल्हे परी चाढ़िया रे, तले लगा जी आग। जाई चूल्हे पर चाढ़िया जी, तले लगा जी। भक्तवत्सल भगवान की। जाय चूल्हे पर चाढ़िया, अब तले लगा दी आग। काचबी के आडी जळूं मैं, ऊभी जळूं, म्हारे तन बीच लागी लाय। ए पतिदेव, मार काढी, जीवता कोन छोड़े, भूंगड़ा करी। तन बिच लागी लाय, कठे थारो सारंग प्राणी रे अठे पिया। ए पतिदेव, मौत आयगी रे मांयने कोई हार न कोई फेर है। काचबो के काचबी, यूं कर, थने ज्यादा गर्मी लागे है, थने भगवान के नाम रो विश्वास नहीं है, तो मैं थने एक उपाय बताऊं। काचबो कांई केवे है? ज्यादा जळे तो आजा पीठ पर, राखूं थारो प्राण। ज्यादा जळे तो आजा पीठ पर, राखूं थारो प्राण। वा रे हनुमान। निंदिया मती कर नाथ री जी, निंदिया मती कर नाथ री जी, फूटे काळजे बाण। कळप मत काचब कूड़ी ए, सांवरा जी बातां रूड़ी ए। भगत रो भेद भारी रे, लेवेला कोई संत उबारी रे। कळप मती काचब कूड़ी ए, सांवरा री बात रूड़ी रे। राम जी री लीला न्यारी रे। बोलो भक्तवत्सल भगवान की। काचबो काचबी ने केवे, ज्यादा जळे तो आजा पीठ पर, राखूं थारो प्राण। निंदिया मत कर म्हारे नाथ री, म्हारे उठे है काळजे बाण। ए काचबी, तने गर्मी लागे, तने सहन नी वे तो तू म्हारी पीठ पर बैठ जा, लेकिन भगवान का नाम री तू निंदा मत कर, आ म्हाऊं सहन नी वे। ज्यादा जळे तो आजा पीठ पर, राखूं थारो प्राण, निंदिया मत कर म्हारे नाथ री, म्हारे उठे काळजे बाण। काचबो काचबी ने केवे, लोग करे अपनी हांसी है, थोड़ी पत प्रभु की जासी है। ए काचबी तो कांई होच करे, ओ काळबेलियो आपां ने उबाळ खायगो कोनी, भगवान को घरे बैठा को माजनो जाय परो। कई काचबो काचबी एक भगवान रा भगत हा, जका में काळबेलियो उबाळ खायगो, भगवान को कीं हांदा नी लागा। कळप मत काचब कूड़ी है, सांवरा री बातां रूड़ी है। अरे भगत रो भेद भारी रे, लेवे कोई संत उबारी रे। लुगाई एकदम नी समझ्या करे, बा कांई हर चीज को पहली पैंतरो ज्यादा बूझ्या करे। कोई मोट्यार हो, कोई हजारी जी अणचौदस करी, अणचौदस करी जण पंडित जी ने पूछे, पंडित जी, मैं अणचौदस करूं, इको फळ कांई होवेगो? पंडित जी कियो, भाई अणचौदस करे, उजवणो करे, बींके धणी लुगाई को जोड़ो हात जलम के मांयने बोखो बोई रेवे। कांई करणो पड़े पंडित जी? कियो भाई तने संगत कराणी पड़ी, बेन वाणिया ने बुलाणी पड़ी, साध बिरामणा ने जिमाणा पड़ी। भाई घरे गयो, जा परो घरवाळी ने केवणे लागो, आज थोड़ो बाजार हालां। दोनूं धणी लुगाई बाजार गया, एक पींपो घी को, एक पींपो तेल को, चाय, शक्कर, अटरम सटरम, 10 एक हजार को पानो बणगो। सामान ले पाछा भीर हुया, कोई गांव में हेंदा मेंदा आदमी मिलगा हामी। कियो भाई साहब, सामान हांवटो कठो लाया, हवामणी करो कांई? हवामणी के कीं करां, अणचौदस करिया। अणचौदस तो करो पण ईंको फळ कांई वे, कोई ने पूछ्यो? पूछ्यो पंडित जी ने। कांई कियो पंडित जी? पंडित जी कियो अणचौदस करे, उजवणो करे, बींके धणी लुगाई को जोड़ो हात जलम के मांयने बोखो बोई रेवे। बी लुगाई ने सात जलम की ध्यान कोनी पेली करे। बा कियो सामान बाणिया ने हटके ही पाछो देवो। कियो क्यों? कियो तू तो दिन के मांयने तीन तीन चार चार बार रैलियां काढे, हात जलम की गारंटी मैं कोनी लेऊंला। अब गई नीठा नीठ बार हुई गए। हाँ, हाँ। नर नारी का एक मता तो बेंकुटी में जाय सता, नर नारी का दो ही मता तो बेंकुटी में खाय खता। बोलो भक्तवत्सल भगवान की। काचबो के कळप मत काचब कूड़ी है, सांवरा री बातां रूड़ी है। भगत रो भेद भारी रे, लेवे कोई संत उबारी रे। पाणी ज्यादा घर में उड़ने लागो। उण टेम रे मांयने खास वो लोरो हो कोनी, भगवान को भगत हो। खेती और भक्ति दो चीज विश्वास बिना कदी नी पाके। खेत रे मांयने हळ ले जावां, मुंडा देख देख थोड़ा ही रोपां, हैं? वो देवण आळो वो परमात्मा है, एक कण को मण कर दिया करे वो, हैं? तो काचबो काचबी ने केवणे लागो, ए काचबी, बात तू केवे जकी पगां तो आवे म्हारे ही खासा, पण भगवान अनेक भगतां की रक्षा करी। आपां राम जी ने याद करो, भगवान आपां ने बचा सके और कोई बचावणियो नहीं है भाई। तो काचबो काचबी कांई तो भगवान ने याद करने लागा है और केवे, वाह भाई वाह। अरे केवे काचबो, हुण ले काचबी, हरि ने गेलो दे। केवे काचबो, हुण ले काचबी, हरि ने गेलो दे। गरुड़ छोड़ हरि आवसी जी, तुरत खबरां ले। वाह रे नेमी, वाह भाई पबजी सनेड़िया, मोडाराम जी कुमावत सारना। अरे हनुमान दिल्लोरा। केवे काचबो, हुण ले काचबी, हरि ने गेलो दे। गरुड़ छोड़ हरि आवसी जी, तुरंत खबरां ले। गरुड़ छोड़ हरि आवसी जी, तुरंत खबरां ले। आजा भगत थारा पेली रे, सांवरा म्हारा पेली रे। आजा भगत थारा पेली रे, सांवरा म्हारा पेली रे। कळप मती काचब कूड़ी है, सांवरा री बात रूड़ी है, राम जी री लीला न्यारी रे। बोलो भक्त वत्सल भगवान की। केवे काचबो हुण ले काचबी, अब हरि ने हेलो दे। आदमी भगवान ने कद याद करे है? जद आपरी हिम्मत हूं हार जावे नी, जणा पछे केवे परमात्मा थू तो थू ही है। बाकी खुद रो जोर चाले जिते राम जी ने कोनी याद करया करे। काचबो काचबी हारगा। केवे काचबो हुण ले काचबी, हरि ने हेलो दे। अरे गरुड़ छोड़ हरि आवसी, वो तुरंत खबरां ले। ए काचबी, भगवान अनेक भगतां की रक्षा करी, आपणे भी जरूर आई। काचबो के आज्या भगतां रा बेली रे, सांवरा 12 छेली रे। काचबो के भगवान अब आओ तो वेळा है, बाकी काचबी का चक्कर के मांयने भूंगड़ा म्हारा ही वेता लागे है, मैं ही हेणो कोनी रियो। आज्या भगतां रा बेली रे, सांवरा 12 छेली रे। कळप मत काचब कूड़ी है, सांवरा री बातां रूड़ी है। भगत रो भेद भारी रे, लेवे कोई संत उबारी रे। काचबा काचबी री आवाज जिण टेम रे मांयने भगवान कने पूगे है, उण टेम रे मांयने भगवान को सिंहासन डोले है। तो काचबा काचबी ने बचावणे वास्ते देखो भगवान कांई कळा फैलावे है। उत्तर दिशा हरि आविया जी, घेरा बादल छाया। उत्तर दिशा हरि आविया जी, घेरा बादल छाया। बिन बांसी री झूंपड़ी जी, उड़ी आकाशां जाया। क्या बात है? बिन बांसी री कौशल भगवान की। काछवा काछवी री आवाज सुण परा भगवान तुरंत तैयारी करी है। उत्तर दिशा हूँ हरि आविया, गेरा बादल छाय। उत्तर दिशा के मायने एक छोटो सो बादळी रो टोको निकळियो है, जठे काळबेलियो डेरो लगाया बैठो। उत्तर दिशा हूँ हरि आविया, गेरा बादल छाय। तीन बांस की झूंपड़ी बा उड़ी आकाशां जाय। बायरा रो लागो डोटो, काळबेलिया री छांदड़ी आकाश के मांय जाती नजर आई। धरर धर इंद्र गाजे रे, पाणी री पोटां बाजे रे। इंद्र राजा बरसणो हरू हुयो, काळबेलिया रा डेरा माथे पाव पाव रा घड़ा चालू कर दिया। धरर धर इंद्र गाजे रे, पाणी री पोटां बाजे रे। आयो मारो अंतरजामी रे, राखी नहीं केरी खामी रे। हांडी रे लागा दो चार एक फटकारा, पाव पाव रा घड़ा ना कर दी छोटी छोटी चिटकां। पाणी रो लागो हिबोळो, काछबो काछबी गया थेट समंदरा तीर। काछबी कह्यो, काछबाजी, हा दोरो खोलडो आयो। काछबो के हुगरा का इता होरा थोड़ा ही है, टेम तो लागे, कोई दवाई थोड़ी आवे। हाँ, हुगरा है, उणमें थोड़ी टेम लागे है। तो काई केवे देखो। अरे काची नींद में सूता सांवरो, मोड़ी सुणी रे पुकार। काची नींद में सूता सांवरो, मोड़ी सुणी रे पुकार। जळती अगन में तार लिया रे, आज सबने किरतार। जळती अगन में तार लिया रे, आज सबने किरतार। पाणी वो ज्योति गावे रे, टीकमदा राय बतावे रे। अरे हनुमान, कळप मती काछब कूड़ी है, सांवरा री बातां रूड़ी है। काशी जाओ चाहे मथुरा जाओ, काशी जाओ चाहे मथुरा जाओ, प्रेम बिना क्यों गोता खाओ, प्रेम बिना क्यों गोता खाओ। आ जाए गंगा में कर लो स्नान, प्रेम बिना नहीं रीझे भगवान। आ जाए गंगा में कर लो स्नान, प्रेम बिना नहीं रीझे भगवान। अरे नेमा, कळप मती काछब कूड़ी है, सांवरा जी लीला न्यारी है, प्रभु जी बात न्यारी रे। बोलो भक्तवत्सल भगवान की। काची नींद में सूता सांवरो, मोड़ी सुणी पुकार। भगवान भगत री पुकार तो सुणे है, पण बीं के में लेट जरूर करे वो। काची नींद में सूता सांवरो, मोड़ी सुणी पुकार। जळती अगन में तार लिया बे काछब ने किरतार। वाणी भोजो जी गावे रे, टीकमदा राय बतावे रे। अरे भगत रो भेद भारी रे, लेवे कोई संत उबारी रे। काशी जाओ चाहे मथुरा जाओ, चाहे गंगा में कर लो स्नान, प्रेम बिना रीझे नहीं भगवान। चाहे आप काशी जाओ, चाहे मथुरा जी जाओ, चाहे गंगा जी जाओ, जित्ते घट के मायने प्रेम नी है नी, जित्ते आपणे टांका आळो पाणी, वो पाणी हरीको ही है। हाँ, हाँ। बोलो राम जी महाराज की। बाबू जी।